उन्हनि खे हाणे जेको आहे त मुतिल कयो वियो आहे ऐं फर्दर इन्वेस्टिगेशन कई वेंदी पर सुवालु इहो थो हिते पैदा थिए त आख़िर इन्हनि खे ज़ाली ऑडर इशू कंहिं कया ज़ारी कंहिं कया जॾहिं त हिकिड़ो फेयर सिस्टम हुयो आई बी जे जी थ्रू जेका टेस्ट थी उनजे ज़रिए जेका आहे लिस्ट लिस्टूं जेको आहे प्रिपेयर कई वियूं डिस्ट्रिक्ट वाइज़ तालका वाइज़ यूनियन काउंसिल वाइज़ ऐं उहे जेको आहे हिकिड़ो सेक्रेटरी ताईं जेको आहे पहचायूं हुयूं त उन में जेके विच में गबनि था कया वञनि या उन्हनि खे चऊं त हिकिड़ी इंजीनियरिंग थी कई वञे जेको आहे उन्हनि रिज़ल्ट्स में हेरा फेरी थी कई वञे कंहिंजो स्कोर डाउन या मेरिट में अप एंड डाउन था करे छॾनि छो त क्राइटेरिया त हिकिड़ी वाज़े हुई त पी एच टी खे जेको आहे त यूसी लेविल ते बाद में कयो वियो त तालके लेवल ते बि उनखे कंसीडर कयो वेंदो ऐं हर हिकु जेका आहे उन मुताबिक़ उनजी मैरिट ठाही वई हुई जेको टॉप टू बॉटम जेका आहे जेको हिकिड़ो क्राइटेरिया सेट कयो वियो हुओ पहिरों त हिकिड़ो हार्ड हुयो उन खां पोइ त हाणे इन सिलसिले में जेके असांजे जेके डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन आहे माना लोकल एडमिनिस्ट्रेशन जेके चऊं डी ओज़ चऊं या ई डी ओज़ चऊं या तालका ऑफिसर जेके एजुकेशन जा आहिनि छो उन्हनि खे जेको आहे हिकिड़ो ख़ुदा जो ख़ौफ़ नथो थिए कहिड़ी उन्हनि खे हिकिड़ी लालच आहे हिर्स आहे मोस्टली जेको आहे इहे नीअर टू रिटायरमेंट जी एज में हूंदा आहिनि छो त इहो बुनियादी तौर ते इन उहो टीचर जेको हूंदो आहे उहो ई अपग्रेड थी थी करे जेको आहे हिकिड़ो डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन में अची वेंदो आहे एजुकेशन में जॾहिं हिकिड़ो उहो ख़ुदि उस्तादु आहे ऐं उन प्रोफेश प्रोफेशन मां गुज़रियो आहे उन प्रोसेस मां गुज़रियो आहे त छो उनखे एॾी बदनीयती आहे सिंधी नौजवान सां जीअं उनजो हक़ु मारियो थो ज़ाली फ्रॉड या ग़लति जेका आहे रिक्रूट जॾहिं त जेको आहे हिकिड़ो एजुकेशन जो जेको सेक्ट्री आहे उहो हिकिड़ो इनर्जेटिक इफेक्टिव ऐं हुनजो वॉइस जेको आहे हमेशह जेको आहे हिकिड़ो बुलंद रहियो आहे त मैरिट कयूं माण्हुनि खे जेको आहे जॉब्स ॾियूं प्रॉपर जेको असांजे सिंधी नौजवान आहे उन्हनि खे रोज़गारु ॾिनो वञे उन सां गॾु जेको हुनजो मिनिस्टर आहे उहो बि बिल्कुल ई हिकिड़ो वोकल आहे पर माना इन जे बावजूद जेका हिकिड़ी जेका बॉटम जी जेका मैनेजमेंट आहे जेका डिस्ट्रिक्ट लेवल ते आहे तालका लेवल ते आहे उहे इन जो मतिलबु आहे त या त एॾा ज़ोरावर आहिनि या उन्हनि खे कंहिंजी सपोर्ट आहे या एतिरा उहे इख़लाक़ी क़दुरुनि खां जेको आहे किरियल आहिनि जे उहे नौजवाननि खे हिक तरफ़ त तंग करे रहिया आहिनि मुख़्तलिफ़ बहाना बणाए किथे डिले प्रोसेस किथे डिले टैक्स कंहिं न कंहिं जेको आहे उन्हनि खे अटकलूं आहिनि ऐं वरी ॿिए तरफ़ जेको आहे माण्हुनि जो जेको आहे हक़ गज़ब करे हिकिड़ा ज़ाली आडर जारी कया था वञनि उन में खोड़ सारियूं शयूं आहिनि तव्हां सभिनी खां जेको आहे त का ॻाल्हि न आहे त छा थींदो आहे छा न थींदो आहे असां वटि पर बदकिस्मती सां जॾहिं जेको आहे हिकिड़ी ॻाल्हि थींदी जॾहिं उहे रिटायर थींदा उनखां पोइ हुननि खे हिकिड़ो कमपरस्ती जो एलिमेंट बि जाॻंदो त वॾा संद परस्त दोस्त थी वेंदा वॾा कौमप्रस्त थी वेंदा वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं कंदा हाजी थी वेंदा निमाज़ी थी वेंदा उनखां पोइ कहिड़े कम जूं उहे शयूं उहा दावा करणु कहिड़े कम जी तव्हांजे जेका नेकनीयती आहे तव्हांजे एक्शन्स मां नज़र अचणु खपे तव्हांजे बिहेवियर मां नज़र अचणु खपे जंहिं वक़्तु तव्हां पंहिंजे उन पावर मां आहियो उन सीट ते वेठा आहियो चेयर ते वेठा आहियो त हुते फेयर ट्रीटमेंट कयो माण्हुनि सां त जीअं जेको जी आहे हिकिड़ो तव्हांखे इन ढोंग करण जी रिटायरमेंट खां ज़रूरत ई न पवे तव्हांखे माण्हू वेसे बि जेको आहे हिकिड़ो इज़त ॾींदा रिस्पेक्ट ॾींदा आनर ॾींदा अहिड़ा असां वटि खोड़ कैरेक्टर रहिया आहिनि

उनजी शख़्सियत उनजे किरदार खे हर हिकु माण्हू तारीफ़ कंदो वाखाणींदो छो त उहो पंहिंजे जंहिं वक़्तु पावर में हुयो जंहिं वक़्तु हुन वटि रिसोर्सिस हुआ त उन प्रॉपर तरीक़े सां सिंध जी ख़िदमत कई नौजवाननि खे अपलिफ्ट कयो गाइड कयो हिमथायो ऐं हिकिड़ो वल्ड क्लास जेको आहे हुन इंस्टीट्यूशन्स जेको आहे आई बी जे नाले सां हिकिड़ो इस्टेब्लिश कयो त इहे हिकिड़ा असां वटि अहिड़ा खोड़ सारा कैरेक्टर ॿिया बि आहिनि उन्हनि जो जेको आहे नाला ॻणाए सघजनि था पर त असांजे जेको आहे जेके जेके हिन वक़्तु जेके सिटिंग डीओस आहिनि ई डी ओज़ आहिनि तालका ऑफिसर्स आहिनि उन्हनि खे थोरो जेको आहे ॾिसणु खपंदो आहे त असांजे नौजवाननि खे कहिड़ियूं प्रॉब्लम्स आहिनि कहिड़ियूं मुश्किलातूं आहिनि उनखे कीअं असां गाइड कयूं कीअं उनजा प्रॉब्लम रिज़ॉल्व कजनि उन्हनि खे जॉइनिंग आसानी सां ॾिनी वञे उन्हनि खे अपॉइंटमेंट लेटर आसानी सां ॾिनो वञे उन्हनि खे पोस्टिंग ऑडर प्रोपर ॾिनो वञे उनखे तंग न कयो वञे सभिनी शयुनि जो जेको आहे हिकिड़ो मैरिट जो, जो, जो लिहाज़ु रखियो वञे त जीअं जेको आहे हिकिड़ो उहो नौजवान बि फैसिलिटेट थींदो क़ौम बि बिल्ट थींदी तव्हांजो बि नालो रोशन थींदो त ॼण फलाणो ऑफिसर जेको आहे ॾाढो नेकनियत आहे ऐं सुठो माण्हू आहे त माना उन सां तव्हांजो हिकिड़ो सोसाइटी में नामाचार बि थींदो हूअं त तव्हांजो नालो बद थींदो ज़ाहिर तव्हां अॼु कुर्सी ते आहे सुभाणे लहंदव उनखां पोइ माण्हू तव्हांखे जेको आहे कहिड़े लफ़्ज़नि सां यादि कंदा तव्हां कीअं जेको आहे हुन सोसाइटी में उथंदो वेहंदव इहो तव्हांखे पाण खे सोचणु घुरिजे अर्जी लाइ जेको आहे एतिरो ई काफ़ी आहे इनशा जेको आहे त मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में थैंक्यू वेरी मच